किस सोच में डूब रही? कुछ नहीं, सोचूं थी कुछ। इसा के हो गया, सोचना पड़ गया? कुछ नहीं, आप कोना समझो। समझूं, मैं नहीं समझूंगा तो इब कौन समझेगा? हाँ ठीक है, समझना होगा ना जब मैं अपने आप बता दूंगी। अरे हम एक दूसरे के जीवन साथी हैं। हाँ तो ठीक है फिर, बिना टच करे बात कोनी होती के? हाँ तो कर ले, बैठ जा। मैं तो न्यू पूछूं, उदास सी हो रही, जद पूछ्या भाई के हो गया? शादी हुई है अपनी यार। पता है मन्ने शादी हुई है, तो? तो का के मतलब होता? आपां शादीशुदा आदमी हैं, धणी बीर सां, एक दूसरे ने जाणांगे, बात करांगे, जद तो आगे जिंदगी बढ़ेगी। इस जिंदगी ने तू चला ले आगे ती। पर सुन मेरी बात, यो ब्याह तेरा होया है, मेरा नहीं। मेरा होया है? बात के है, के कहना चाहो, खुल के बता। बात ऐसी है, मैं तेरे गेल्या ब्याह करके राजी ना थी, घरक्यां ने जबरदस्ती करया है। तो या बात ब्याह तै पहले ही बता सके। बताई थी मन्ने अपने घरक्यां तै, पर कोन्या मानी। उन्हें अपनी इज्जत दिखे थी। और उनकी इज्जत के चलते मैं अपनी जिंदगी बर्बाद ना कर सकती। अगर इसी बात थी तो ब्याह तै पहले मन्ने बता देती तू, मैं ना हट जाता शादी ने। बताने की मैंने बहुत घणी कोशिश करी थी, पर के करूं, घरक्यां के आगे झुकना पड़ा। ना तो उनने मेरे तै कोई नंबर दिया तेरा, ना मेरे तै दिया फोन, जो फोन करके बता दूं। और रही दूसरी बात, मैं करूं किसी और लड़के ते प्यार। कोई कोनी, ठा ले इसने। हाँ, हटा ले, या आड़े और मरवा दे मन्ने। तेरे ते 20 बार कह रखी है, नू पार्क पुर्क में मिलण ना आया कर। अरे पार्क के तो है, पार्क में देसी मिलण आवां हैं यार। म्हारे गाम तो लागता पार्क है यो, समझ गया? म्हारे गाम के भी आवे हैं। गाम बढ़िया पूंजड़ा में। बढ़िया पूंजड़ा में। गाम, गाम। तू डरे क्यां तै है मेरे गेल जाके इतनी? मैं डरूं नू हूँ, जो कल ने बेरा पट गया ना, तेरा तो किमे जावै कोनी अर मेरा किमे रहवै कोनी, घर के देही बता देंगे। इतना टाइम कौन देगा उनने देही बताने का? तू एक फोन तो मार दिए। अर रही बात घर के, तने किमे कहेंगे, मैं रहा यार, नहीं तेरी ओटदा हूँ ना, फिर तो तू कह दे मन्ने या बात है। ओटूं तेरी सारी, सारी ओटूं तेरी मैं। बाद में कोनी ओटेगा, जब घर के स्यामी आके खड़े होंगे तेरे। बात है या। तो फिर इब तू के चाहवै? मैं नू चाहूँ, मन्ने हमेशा हमेशा खातर उस छोरे गेल्या रहना। अर मैं उसे की थी, हूँ अर रहूंगी। अर अगर म्हारे बीच में कोई भी आया ना, तो मैं अपनी हर एक हद पार कर सकूं। रिया, देख, मान लिया तू उस लड़के ते प्यार करे, लेकिन मेरी ते भी शादी होके आई तेरी, ठीक है? मैं नू कोनी कहता अक भाई तन्ने प्यार करया तो वो गलत करया है, लेकिन इसका मतलब यो कोनी कि वा चीज सारी करड़ा बन के हो। तन्ने उस लड़के ते शादी करनी ना, उसके साथ रहना है। कोई बात कोनी, थोड़ा टाइम दे, मैं सारी चीज ठीक करूँगा। तू क्यूकर ठीक करेगा? वो मेरा काम है, तू बस थोड़ा टाइम दे मुझे। इब तो कैटरिंग वाले के भी पीसे रह गए, इसका भी हिसाब जोड़ना पड़ेगा। भाई। हाँ तन्नू। मैं कॉलेज में जाऊँ और मन्ने थोड़े पीसे दे दे। पैसे दे दूँ? हाँ। पैसे का के करेगी? भाई के करूंगी, तू ब्याह कर गया अर पार्टी ना देनी कॉलेज में। अच्छा पार्टी? ये अपने मेल थी उस दिन आए तो थे तेरे सारे यार दोस्त। तो भाई कॉलेज में अलग पार्टी होवे है यार, तो वे लाडू बर्फी खा के गए थे और उड़े पिज्जा खावेंगे वे, नू मानना कोनी। बेरा सै मन्ने किसी पार्टी करोगे, उड़े जाके फिल्म देख के आओगे? भाई फिर के फर्क पड़े है, फिल्म भी दिखा दूंगी इन्हें, राजी हो जाएगी। अच्छा, कितने के रुपये में काम चल जाएगा? 5000 के। 5000? देखण दे, बटुआ तो भीतर ही धरया है। बटुआ ना पाओ तो ऑनलाइन कर दे ना। ऑनलाइन? ले, ऑनलाइन ही गेर दूं तेरे। हाँ, यो सही लगा। और थोड़े फालतू गेर दिए। फिर किमे लेके कोनी जा, किमे बैग, झोला, किताब, कापी, किमे कोनी ले जा, पार्टी एकला जा बस। ना भाई, लेके जाऊंगी, एक बार तो पीसे मांगण आई थी, के बेरा ना हट जा तू। ले, 5000 रुपये गेर दूं फिर तेरे। स्कैनर दूं के नू ही कर दे? ले, स्कैनर दे दे। ले। ठीक सै भाई, थोड़ा घणा खर्चा हो जाए तो किमे कहिए ना। कोई बात कोनी, और जरूरत हो मन्ने बता दिए। हाँ। ठीक है, ले। टेम तै आ जाइए। टेम तै आ जाऊंगी कती। ना माँ रोले करेगी, जाइए। उलाहना ना आण दिए, किमे 1000-2000 और चाहिए तो मन्ने बता दिए। भाई, किसी बात करे है, 2-3000 और लाग जो, लेकिन उलाहना कोनी आण दूं। अर इसे तो मेरे धोरे पड़े भी हैं। वो तो मन्ने बेरा ए है, रपिये तो सै तेरे पे, थोड़े नेग लिए ब्याह में, यो नेग दे, वो नेग दे, पर तन्ने तो बरतणे मेर ले है ना। चल कोई बात ना, कर आइए। तो भाई, मैं अपने पीसे क्यों वेस्ट करूं? ब्याह तेरा होया है, तो तेरे ब्याह की पार्टी तेरे पीसे तै होवेगी। कर ले मेरी माँ, जा, मैं किमे और पहला ए चिंता में रहूं, जा, जा, तू दे आ तेरी पार्टी। हाँ, हाँ। मन्ने सौ भड़क और सै पहला ए। उसके देणे पीसे, पीसे, पीसे देण के रह गए, ब्याह हो लिया, पीसे देणे सारे के। सुणा है के, कित जा है? के कहूं थे, न्यू बैठ। घेर कान जा थी मैं तो। बहू ने ठा ले। के बात, लुगाई पताई आए पाछे ठाओगी के? सूरज सिर पै आण नै हो रहा है, किसे ताई चाह पाणी भी देणी हो है। उठ लेगी तो जगा दूंगी, इब टाबर सै, सो लेण दे। हाँ, इब नई नई आई सै, बताई सै, तां न्यू कदे तड़के पहले सासू जगाण बैठी सै। घणे बहू के लाड में ना आवे, ठीक है? लुगाई पताई आए पाछे किमे कोनी करेगी, तू लुगाइयां धोरे बैठ जाएगी। चाह पाणी बनाणी भी हो है अर किसे ताई देणी भी हो है। हाँ, मन्ने बेरा, आज चाह पाणी कोनी मिली तन्ने, लेट होया तू चाह में। देख, चाह बिना क्यूकर हो रहा, तरस रहा सै जमा। रिया है। हाँ, या ए बात याद दिवाणा चाहूँ तन्ने। नई बहू के चक्कर में तू आज मन्ने भूल रही है। हाँ, चाह पाणी ने भूल गई मैं आज। रिया ए, ए रिया, आई बेटा एक बार। हाँ माँ। खुश रहो। उठ ली बेटा? हाँ माँ, उठ ली। आए, कितना बखत हो गया, इब उठी सै। माँ, वो रात में बारिश होई थी, मैं थोड़ा काम हाथ संगवाऊं थी, ज्यां तै थोड़ी लेट होगी। हाँ बेटा, चाह पाणी बनाणी थी, कोड बखत हो गया, तेरा पापा बाट देखण लाग रहा सै। तो माँ, मैं बना ल्याऊँ हूँ ना इब। हाँ, बना के ल्या, मन्ने पहले रसोई की रस्म करवाणी है। रसोई की रस्म? हाँ, रस्म होया कर, रसोई की बड्डे करवाया कर सै। नहीं हो सही हो। ए माँ, ये सारे चोचले हैं, कहण कुहाण की बात है। मैं इब 2 मिनट में चाह बना ल्याऊँ, हो जाए रस्म। मीठा ही तो बनाणा है, चाह भी मीठी हो है। ना बेटा, चाल, नेग भी दूंगी तन्ने। और चाल, रसोई बताऊंगी, घर दिखाऊंगी, रसोई भी दिखाऊंगी, चाल लगी। यो घर परिवार का, बड़े बुजुर्गां का रीति रिवाज हो है, ठीक है? चल। ठीक है बाबू। चल। हाँ जी बेटा। माँ। हाँ। एक कमरा तो यो बेटा अपना, अर एक या रसोई सै, अर या खुली रसोई सै। आ जा। ए माँ, या बात तो तेरी ठीक है, सुण तो ले मेरी भी। क्यां तै तू बेमतलब में ये नेग टेले कर रही है? 2 मिनट लागेंगे, मैं चाय बना ल्याऊँ। क्यां दुखी हो तुम, बैठ जाओ बापू के धोरे कुहाण। ए बेटा, ये बढ़िया रस्म सै, म्हारे ससुरा ने तुम्हारी कराई, इब हम थारी करावांगे। ये तो सुगन हो सै, करणा पड़े सै। माँ, मैं मान गई थारी बात, अक ये शगुन हो है, पर जरूरी थोड़ी है वो चूल्हे ने धास के सिंदूर में और ऊपर चावल चोल गेर कर फूल धर के चाह बनेगी या कोई किमे खाण पीण का बनेगा, वो तो वो भी बन जाए माँ। दिल तै नेक नीति होणी चाहिए, नू कोना दिखावे ते हो सब किमे। तन्ने कोनी बेरा बेटा, मेरा चाह इतना सै, सारे नेग कराऊंगी मैं। देख, पाणी मैं भरवाऊंगी जिब देऊं तन्ने नेग, रोटियां कराऊंगी, अर मुंह दिखाई आऊंगी उसका कराऊंगी, हैं? अर बाजार में ले जाऊंगी उसका कराऊंगी, अर नहाण जा जिब भी कराऊं म्हारे तो। हैं? हाँ, मैं तो चाह इतना है, मेरे के और बहू आओगी कोई, मेरे तो एक के बेटे के एक बहू आई सै। ठीक सै बेटा, सारे नेग कराऊंगी तेरे। हाँ माँ, ठीक है। या बुढ़ली के माने है, या तो आज सारे नेग करा के मानेगी। चल कोई ना रिया, करने पड़ेंगे। जित सात फेरे ले लिए और ये दो चार नेग और सही। कोई ना। के सोचण लगी है? कुछ ना माँ, तम नू करो, देख गर्मी हो रही है, तम बैठो बाबू के धोरे, मैं ले आई 2 मिनट में चाय बना के। अच्छा, बना ले बेटा, जा। हाँ भाई, हाँ बेरा है यार, सामान थोड़ा बहुत रह रहा है, कट्ठा करके ना भिजवाऊंगा, कहूंगा छोरा तई अक सामान समेट के ना और टेंट आला का दिया। ठीक है भाई। अरे विक्की, विक्की रे। हाँ बाबू। के बात, कित जाण लाग रहा तू? किते ना, बस उरे जाके आऊं था बाबू। बेटा, यो टेंट आला का सामान पड़्या है, इसने कट्ठा करके दिया ना, उसका बार बार फोन आण लाग रहा है। पुचवा दूंगा बाबू, हो रही मेरी बात, मैं पुचवा दूंगा तड़के परसों। काल परसों, काल परसों, एक हफ्ता हो लिया बेटा ब्याह ने, इनका रोज की रोज किराया लागण लाग रहा है, फिर कद्दे गिनावेगा तू? गद्दे गद्दे कोनी बाबू, बर्तन भांडे भी रह रहे हैं। मैं तन्नू नै कहूँ, वा बर्तन भी काढ देगी, दे आऊंगा मैं सारे, टेंशन ना ले। तन्नू! अरे क्यों हो रहा है? छोरी ने क्यों आवाज मारण लाग रहा है? तेरे के हार्ट पाट रहा है? खड़ा हो, इन्ने सामान ने क्लोज कर। चल खड़ा हो, सामान ने ठा और इकट्ठा कर। उस छोरी ने क्यों दुखी करे है? बर्तन भांडे वा गिण के दे देगी बाबू, मैं दे आऊंगा, कोई बात कोनी। हाँ बाबू, के कहो थे? क्या मैंने बेटा, मैं तो कोनी बोलूं था, यो आवाज मारे था। तेरे तै न्यू कही थी रे, जो टेंट के बर्तन भांडे आ रहे हैं, कोई चम्मच जग रह रही है, वो गिण के मन्ने दे दे, वो दे के आणे। बाबू मेरे सर चढ़ रहा, बोले एक हफ्ता हो गया, कोनी दे के आंदा। भाई, वो तो मैं भूल ही गई। तो मैं ठीक कहूँ, एक हफ्ता हो लिया, सामान का किराया लग गया बेटा। क्यों छोरा सिर न चढ़ रहा है? हैं? इब तिब करया करता, कर दे, इसका ब्याह होंदी तो इसका गेल लग गया। कोई बात ना माँ, दे के तो आणा है सामान। अरे यो बड्डा माणस सै, सो हिसाब करके आवेगा, तेरे तै घणे ले ले, थोड़े ले ले, बेरा है। हाँ भाई। तो सामान तो धर के ना होगा, हिसाब तो मैं कर आऊंगा, कोई दिक्कत कोनी। टेम्पू मंगा दे, टेम्पू मंगा के हिसाब करया तो दो चक्कर काटोगे। ऊं लाग्या रहेगा छोर के गेली। यो टेम्पू में गेर आवेगा जाके ने, और मैं पैदल जा आऊंगा। अरे बस इब इतनी बड़ी बात कोनी, क्यों लड़न लागे थम भी? मैं गेर आऊंगा, किमे जो सै वो रह रहा, वो पड़न दे उसने, जो किमे सै वो घाल दे उसमें, मैं दे आऊंगा। मैं ले आऊंगा। घाल दे, मैं टेम्पू बुलाऊं। टेम्पू यो है, फिर क्या हुआ, इसमें कोनी गेरना। मैं गेर आऊंगा माँ, कोई बात कोनी, मैं टेम्पू बुला के ले आऊं, थम इब रुको, इब गेर के आया। भाई, इतना ही करया करता तो इब क्या कर लाग गया? के करूं, एक हफ्ता हो लिया, उसका मुंह कोनी दिखे के? ब्याह होए पाछे मुंह खिल्या खिल्या रहना चाहिए, और कति यो मुरझाया खड़ा है। बात तो सही कहे स्याणा, जमाए तो मुंह धरया छोर का, बेरा ना के हो रहा उसका तो, एक हफ्ता हो गया। तन्ने बूझनी चाहिए, तू बाप सै, मन्ने तो कह रहा बताओ ना बताओ। इसे बात खातर तो बुलाया था वो, काम करवांदा करवांदा मैं उस तै बूझ ल्यूं अक बेटा के बात हो रही है, ब्याह तै खुश है कि ना, अर तम बीच में आ टपकी। हम तो नू टपक गए, मखा के रोला माच रहा, आपे तुम छोर के सिर न चढ़ रहा, मखा मैं जा सूं, के कैसे हो? कम से कम उस धोरै बूझ तो ले, अन शाम नै आओगा जद मैं बूझ लूंगा। इब सामान गिरवाया है, फिर कट्ठा बैठ के ना अर बूझ लूंगा मैं उस धोरै। किमी तो बात सै स्याणा, दोनुआं में बहू नै काम कहूं न किमी, वा भी ना नुक्कर मारै सै, करके राजी कोनी, ना वा खिली खिली नई बहू हो था, हांड्या करै खिली, माच्या करै, नहाया करै, धोया करै, वा बात कोनी। इनमें किम किम तकरार सै, आपां नै बेरा कोनी, अरे यो बेरा लाणा पड़ेगा आपां। मन्ने तो के बेरा, शर्मांदा ना बतावै, तू उसकी माँ है, तू बूझ लिए, बातां बातां में बूझिए। सांझ की बाट क्यों देखां, इब्बे बूझ ले हुन, इब वो काम लाग रहा है, नू बूझ जा, बाती लावां हुन के बात सै, हैं? ठीक सै, आराम तै बैठा के नर बूझ लिए। मेरे तो पूरी टेंशन हो रही सै, कोई सा टाबर खुश कोनी ना। बाबू नै भी तावळ माच री, नू कोनी, आराम तै कर ले। चलो कोई। अच्छा, ये सिलेंडर तो दिया हूँ, वो तो बाद में गिण के दिया हूँ। हाँ बेटा, एक बात बूझनी थी। बूझ माँ, के हो गया? अरे मैं माँ के थी, तू उदास क्यां तै रहै? मैं कड़ै उदास हूँ? ना भाई, उदास रह सै। तेरा मुंह ही रहा, मैं तेरी माँ सूं, मैं पिछाणू कोनी तन्ने? हैं? के बात सै, बता भाई। किम्मे बात कोनी माँ, बस नू है, काम की मारी थक रहा हूँ, जद लागदा होगा माँ तन्ने। ना भाई, बहू नै कहूं ना, वो भी आडी आडी चाले, ना काम करे, ना नहाई धोई रहंदी, के था उसका? ना वो। वाह, के कहे? कोनी रहंदी। दोनों के चेहरे पे खुशी कोनी थारे तो, के सौदा है? थारै आई है नई नई बहू, थमनै जद लागे है। अरे नई नई बहू का म्हारै घणा इतना चारा है, थारै भी होणा चाहिए इतना तो। तो म्हारै के हो रहा, किमे हो रहा ना, ठीक सूं, बता दूं। ना बेटा, बता दे किमे बात सै, कोई रोला हो रहा है? ना माँ, किमे कोनी हो रहा। तो पसंद कोनी? इसी के बात होती माँ, किमे कोनी, ले मैं कह दूंगा उसने कर ले काम भाई, दूसरे घर में बात में कोनी जी लाग्या करे, एक आधी बार बन जाया करे आदमी में। अरे वा तो कर लेगी, मेरे बेटे का तो दिखे मन्ने मुंह सारे दिन। ब्याह थे घर कुआरा का फर्क हो। इब नई नई रिश्तेदारी जुड़ी है, कै रिश्तेदार है, थोड़ा मैच्योर बन के रहना पड़ा है। जद लागे थमने, ना तो सब दिन नू ना हांड्या करता, किमे खाया, किमे पिया, किमे पहरया, जद लागदा होगा। हाँ, ठीक सै बेटा, फिर तो मैं समझ गई। मेरा बेटा जब ऐसे ही समझदार बन गया ब्याह पाछे, जिब जी तो मैं खुश होगी, मन्ने के बेरा किमे बात सै, मेरा दिल दुखी हो रहा था भाई। कोई ना, कर ले काम बस नू ही। ठीक। मिस्त्री या तो कही थी, थोड़े दिन रुक जा। इसने भी या सारी बातां ना घर के आगे बोल ली। मन्नै कही थी, मैं आप देख लूंगा थोड़ा दिन, बात करनी पड़ेगी इससे। या तो तड़के सर आज माँ कह, तड़के ये सारे लक्षण आगे आ जाएंगे। या तो बात करनी पड़ेगी। पाछे ही दे के आऊं सिलेंडर, बात ठीक है। हाँ फिर, मन्ने तो खूब कह ली, मान्ने भी। के कर सकूं हूँ? भैया, 2 मिनट बात करनी मन्ने तेरे। ठीक है, मैं ना करूँ तेरे धोरे। हाँ। नू बता। पहले तो साड़ी छोड़ दे मेरी। हाँ, ये बता, क्या पूछा? मन्ने तेरे तै नू कही थी ना। क्या कही थी? अक भाई, तन्ने यो ही काम करना है, तो थोड़ा टाइम दे दे मन्ने, थोड़े दिन रुक जा, मैं सब कुछ ठीक कर दूंगा। कै दिन रुक जाऊं? एक हफ्ता होगा मन्ने तेरी बाट देखती ने, मेरे को और ना रुकया जाता यो। तो एक हफ्ता किमे 5, 10, 20 दिन, महीना होया करे, टाइम लागे। कोई 1 मिनट तन्ने कोई बूढ़ा बुढ़िया खेल कोन बताया मेरे ते, ठीक है? टाइम लगेगा इस चीज में। अरे यो चल कोई बात ना, हफ्ता हो गया, मान लिया, चल मन्ने टाइम लग गया, फिर यो के मतलब है? घर के और कोई मतलब है? कोनी। तो मन्ने के करे, इब कमरे में हूँ मैं, कमरे में चाहे मैं कैसे बैठूं, कैसे उठूं। इब कमरे में भी तू नू सोचा है कि मैं घूंघट करके बैठूंगी, या कौन सी बात हुई भाई? देख, ये देखिए। के है लत्ते मेरे? ना ये ठिकाने धरती। धो के ल्याई थी, प्रेस करनी है। तू इन्ने ठिकाने धर, मम्मी पापा तै बतला। मन्ने देख, जब तक मन्ने नू कही ना मैं तेरा काम करूं, इतने घर ना बहू की ढाल रह। इतने तुम मेरा काम करो हो ना जी, मैं आपको रिस्पेक्ट के साथ बता रही हूँ, मैं तेरे मम्मी पापा की सेवा करूँ हूँ, बदले में तेरा फ्री में कोना रह रही, तेरे घर का पूरा धंधा फूकू हूँ। ये मेरे पे ये चोचले कोना कि मैं भी उनके धोरे बैठूंगी और उनके हाथ पां दाबूंगी ना। मेरे पे जितना हो है ना, मैं उतना करूँ हूँ। मन्ने यार अपने उस खातर भी टाइम काढना है। तो तू के चाहवै? सीधा उस ते हाथ पकड़ के तन्ने ले जाऊं और उस ते धोरे छोड़ आऊं मैं? मैं या बात कोना कहती, जुकर तन्ने ठीक लागे ना, तू नू कर ले, पर कर ले बहुत जल्द। तो तू तो रह ले दाऊ, उनने तो महसूस ना होने दे भाई, आपां कोनी बोलदे आपस में, अपना कुछ रिलेशन कोनी। वो नू कह ले, बहू भी सुजाई पड़ी है, तू भी इसा हो रहा है, मन्ने भी इसी बसड़ मत दे, ताकि मम्मी पापा नू लागे कि भाई आपां आपस में बोलदे। क्यां का मुंह सुजा लिया मन्ने? माँ तो चाह पानी की कोना पूछती, रोटी पानी की नहीं पूछती, उनने गाल दूं, उनने उल्टी बोलूं, उनने चाह पानी देना है, वो सुख कोनी होया करे बहू का। तो और के सुख हो, गोड्यां में लेके बैठ जाऊं उनने? रिया, सेवा करने का मतलब यो कोनी होंदा भाई, चाह बना के दे दी, रोटी घाल के दे दी। उनका उरे बैठना भी हो है, बोलना बतलाना भी हो है, उनके साथ टेम काटेगी ना, वो सुख हो है, वा सेवा हो है। इतने तो पकड़ा के चा आके बैठगी, उनने के सुख मिला? बैठ, बोल, बतला, मन राजी होगा ना, उसने सुख बोल्या करे, उसने सेवा बोल्या करे। ओ, मेरे बस की कोनी है यो काम। ये सारी चीज मन्ने उस खातर बचा के धर राखी है। उसके माँ बाप गेल्या बैठूं भी, बतलाऊं भी और सेवा भी करूंगी। मन्ने तेरे तै और तेरे घरक्यां तै कोई मतलब ना है। मेरे लेखा ना तड़कै मरते चाहे इब मर जाओ, मन्ने ठेका कोन्या। या बात? या ही बात है। तो एक काम कर, इसने पल्ले नै ऊपर कर अर चाल मेरे गेल। इब कड़ै जाऊं मैं भले दोपहरे में? मैं कहण लग रहा ना, मान भी ले मेरी, ये हुलिया ठीक कर और फटाफट बाहर ना चाल मेरे गेल आज। चल, मैं भी तो देखूं आज लेके के जा है। भाई पवन, यार, या तेरी ही थी, तेरी ही सै और तेरी ही रहे। तो दिन का तलाना लग रहा। मेरे गेल इसका ब्याह होया, इसने मेरे तै सारी बात बता दी। मन्ने इसतै कुछ दिन का टाइम मांग्या कि गुड्डा गुड्डी का खेल कोनी भाई, जो मैं 1 मिनट में सुलटा दूं। गुड्डा गुड्डी का खेल है, तूने मेरे को छोड़ जा, तू जा अपने। मेरे माँ बाप की कोई इज्जत कोनी गाम में म्हारी, म्हारी इज्जत का नू लात मार के छोड़ जाऊं? अरे थारी इज्जत खातर तेरा टेम देण लाग रहा हूँ। नहीं मैं लेते ही ना उसी दिन जाता, जिस दिन इसका बापू ने फेरे दिए थे इसके। भाई, मन्ने मेरे घर की इज्जत भी राखणी है। अर जिसा तू सोच रहा है ना, ऐसा कुछ नहीं। या जिसी पहली थी, उसी आज। लेकिन बस मन्ने मेरी घर की इज्जत, मेरे बाबू की इज्जत का दाग ना लग जा, उसका डर है। मन्ने कुछ दिन का टाइम और दे दे, मैं खुद छोड़ के जाऊंगा तेरे धोरे। तेरी इन बातां खातर इतना रुक रहा हूँ मैं, नहीं तन्ने बेरा है मेरा, मैं सिस्टम पाड़ दिया कर। पवन है, किसने डरावै तू? वो तो बेचारा पहले डरया पड़्या है। कोई नहीं, तू अपनी बात। एक मिनट। हेलो। हेलो। हाँ। भाई, कित है तू? अरे, एक बार यो तेरी भाभी तै कुछ सामान दुआना था बाजार में, इसने लेके आ रहा हूँ मैं, बाद में करूँगा तेरे को। जल्दी आइए। आ जाऊंगा, आ जाऊंगा। ठीक है। भाई पवन, हाथ जोड़ के मन, कुछ दिन का टाइम है। हाँ, कोई ना, मान ले इसको। जब इतने दिन हो गए, तो कुछ दिन और सही। ठीक है भाई। बात के है, नू हाथ पकड़ के खींच के ले, के बात सै, बात बता। बात या है, मेरे बस की और कोन्या है, मैं नहीं और झेल सकती। आज मैंने डिसीजन ले लिया है, आज मैं आड़े तै चली जाऊंगी। और सबसे मेन बात, सबसे जरूरी काम करके जाऊंगी मैं। मतलब के चली जाऊंगी, मेन काम करके जाऊंगी, के कहना चाहो यार? मेन काम यो, मन्ने ना अपने प्यार पे पूरा भरोसा है। नू ना सोचिए अक मैं तेरे घर तै कुछ भी लेके जाऊंगी ना, फूटी कौड़ी भी ना लेके जाऊं, क्योंकि वो मन्ने पाल सके है, राख सके है, तेरे ते भी घणा राजी। ये पजेब है, मंगलसूत्र है, काना के हैं और गुट्ठी है। मेरे तो यो सामान था, यो तेरा पकड़। पजेब और गुट्ठी मेरे घर क्यां की पहर रही थी, उनने दे दिए, और जो तेरा है वो तू राख लिए, बाकी टूम माँ के धोरे संभलवा राखी है मन्ने, माँ ने बूझ लिए। तो तेरे समझ में कोनी आती, मैं नू कहना रुक जा, रुक जा, रुक जा, तेरे पर कै दिन रुक जा, मेरे बस की कोन्या रुकना, मैं नहीं रह सकती। जब मैं कुंवारी थी ना, मैं दिन में दो दो बार उसकी शक्ल देख्या करती, उसने मिलण जाया करती। इब मन्ने कै कै दिन हो ज्या है, वीडियो कॉल पर कर ले बात, फोन पर कर ले बात, भाई मेरे बस की नहीं है। तो तूने सोच लिया, तेरा आखिरी फैसला यो है? मेरा आखिरी फैसला यो है, वो मन्ने तैयार पाओगा अड्डे पे गाड़ी ले, और मैं ही निकल जाऊंगी। फाइनल है ये तेरा फैसला? फाइनल है मेरा यो फैसला। Please leave to my home. नुए बैठे रहोगे, हैं? अरे बात सुन लो। बुला ली मैंने रियाज। अच्छा। आराम ना दोनों बाहर जावांगे। सारा प्लान तैयार कर लिया है, बस थामने मारता स्टेशन छोड़ के आना है और कुछ नहीं, ठीक है ना? अरे कत्ती खाली पी जागा, भर के दूंगी। अरे रुक जा, वाली होगी बे, समझ गया, खाली पी जागा। पवन। अरे, आ गई? मैं तो आ गई। कौन थे ये? दोस्त है मेरे। फिर यो हाथ में के ले रहा था तमाकू का? अरे सिगरेट थे यार। अच्छा चल तू छोड़, मैंने कहूँ थी, मैं सब कुछ छोड़ के आ गई तेरे खातर। चल बाकी बहुत दूर चलेंगे यार, अपना घर बसावांगे। हाँ पागल है, और झूठ थोड़ी बोलूँ हूँ। यो के है? की है? ये तेरे कड़े कड़े गए? कड़े तो मैंने काढ के दे दिए। काना में बाली भी कोनी, गला में मंगलसूत्र भी कोनी। कड़े दे आई वे? दे आई मैं उनने उनके। कड़े मेरे बाबू और के थे, वे उनने दे देंगे। और जो और टूम थी, वे इनकी थी, वे अपनी आप राख लेंगे। और तन्ने तो कही थी, अक मन्ने बस तू चाहिए है और कुछ भी नहीं। और तू क्यां तै इतनी ऊपर चढ़ रहा है, नीचे उतर ले ना। छोड़ तू, चढ़ रहा हूँ ऊपर। पवन, तू ए तो कहो था सुखी आ जा, तन्ने मैं अपना लूंगा। कित गए वे पैसे? सुखी, तन्ने धोकूंगा। मैं तो उस सामान खातर था। कित काटेगी दिन तू इबे? कुकर काटेगी दिन तू इबे? कौन कमाओगा? हैं? खाली आके चल पड़ी उड़ते। मन्ने जरूरत कोनी इस खाली की, किमे ल्याओ ही ना तो 15-20 दिन महीना किमे निकल जाए। और 15-20 दिन महीना निकलने के बाद फिर क्या करो है? डाके मारो है, चोरी करो है? फिर तू करे किमे करे तो मैं क्या करूँ? तन्ने तो मेरा प्यार चाहिए था ना, मैं तन्ने प्यार दूँ। सही है। बहुत बढ़िया। प्यार करूँ, और क्या चाहिए तन्ने? तन्ने मेरा प्यार चाहिए था ना? पवन, मेरा भाई ठीक कहो था, अक यो छोरा ठीक नहीं है रिया तेरे खातर, लेकिन मेरे माथे में पट्टी बंध रही थी जो मैं उस देवता बरगे आदमी ने छोड़ के तेरे धोरे आई। और सुन मेरी बात, जाऊं हूँ मैं। बात क्या होती है? खाली आ रही थी, खाली क्या करांगे आपां? ना पीसा, ना धेली, ना टूम। उस टाइम काटूंगा के मैं, बावली बात तम के धरया है। तेरा काम हो लिया होगा। हाँ। तो बुरा नहीं मानता, एक बात कहूँ? बोल। माल तो सही है, मैं देख लूंगी। मतलब? अरे मतलब, तन्ने तो छोड़ दी। हाँ, छोड़ दी, मन्ने क्यों जरूरत थी इसकी? बस फिर मैं देख लूँ। हाँ भाई। मैं देख लूँ, होंदी हो तो। राजी है, जाओ। थारे पे पटाई जाओ, पटा लो, फायदा ठाए जाओ, फायदा ठा लो। सुन्नी जाण ला रही हूँ, देख। ले भाई, तेरा भाई पार्टी देगा फिर 10 दिन में। जा फिर। हैं? अपन घर जाओ। ले जी सर, ठीक है। करता हूँ। ओके। की है यो? समझ जा यार की, तेरे गेले गेले होण दे जिसके। फिर गेले गेले हो रहे हो तो वा गलती थारी है, मेरी नहीं। और आज तो ये हरकत कर दी है, आज के बाद ना सोच भी ना लिए। पर तू मेरे दोस्त गेले जी भरे, मेरा दोस्त गेले जी भरे। मैं इनको, हाथ छोड़ दे मेरा। समझ जा यार। हाथ छोड़ मेरा। मान जाया करे। हाथ छोड़। की करे? कौन है वो? ये बात सर है? हैं? कौन है वो? बताऊं कौन? बताऊं? हैं? बताऊं कितने कौन? हैं? के बात, बिना बताए इस तरह किस तरह आना है? घर परिवार सब ठीक ठाक तो है ना? सब कुशल मंगल तो है ना? बाबू, ये बिना बताए ना आए, मन्ने बुलाए हैं। के बात होगी बेटा? बाबू, उस दिन भाई ना गया था भाभी ने लेके, बिना बताए गए थे। हाँ। जद वो मन्ने फोन कर दिया था उनके कने, और जो बात हुई थी ना, बाकी आप देख लो। इतनी बड़ी घर में बात हो रही और मन्ने आज ताईं नहीं बताई। मन्ने तो बेरा है कोनी, मैं क्या बताऊं? तन्ने बेरा था बेबे, तन्ने बताई क्यां कोनी? माँ, मैं के बताऊं और? तो के बता कर, घर की बात तो बड्डा ने बतानी चाहिए। मैं भी थी, पापा भी था तेरा। इतनी बड़ी बात होगी, ये छोरा बुला लिया, मेरे तो नहीं बता सके थी पहले, तेरी माँ भी तो थी आड़े। मैं बता तो देती, लेकिन थम विश्वास ना करते। मैं सही टेम का इंतजार करूं थी, और आज वो टेम है। अरे सै कड़ै वो आज? बाबू, भाभी लड़ाई करके चली गई और भाई उसके पीछे पीछे गया है। इतनी बड़ी बात होगी, जब वो किमे कर ले तो? बाबू, इब मैं क्या करूं? तो एक काम कर, साइड देसी उस धोरै फोन मिला और बुला उसने आड़े। ए तावली मिला, कदे वो किमे कर ले ना। बाबू, मिलता तो कोनी। ए, बता, फोन भी ना मिलता। ए, वो आ गए, वो आ गया। अरे छोरा, कड़े जा रहा था? इसने लेने जा रहा। भाई, ये तो चली गई थी ना। ले आया हूँ, चली गई थी या तो। छोरा, आड़ै आ तू। करण के गया था तू? जावै थी तो जाण दे। बाबू, या जांदी ना तो तेरी इस पगड़ी के दाग लगा, और मैं कोन चाहता कि मेरे बाबू की पगड़ी के दाग लगे। ठीक? बेटा, वा तो चली जाती, लेकिन तेरे किमे हो जाए तो हम किसने मुंह दिखावां हैं? इसा कमजोर बेटा कोन तेरा। मैं इस घर की भी इज्जत रखना चाहूँ था, अर इनके घर की भी इज्जत रखना चाहूँ था। इसने उरे कोन रहना, कोई बात कोनी। तो मैं तो अपना फर्ज निभाऊंगा। तो बेटा, इतनी बड़ी बात हो गई थी, कम से कम मेरे पे बता तो देवे, एक बार नॉलेज में तो डाल देवे। के बताऊं, मन्ने कोन बेरा, या ब्याह के आई जद इसने मेरे ते बताई। ये किस ते बताऊं, के बताऊं बाबू तेरे ते? अब यार और किते ब्याह करना चाहो, हैं? के बीती थारे पे, देख के मेरी माँ का के बीतता थारे पे? जिंदे जी मर जांदे। अर यो चीज मेरे पै कोन देखी जांदी, इसलिए मैंने तो हाथ जोड़ लिए थे इसते। मखा जड़ै तन्नै जाणा है ना, उड़ै मैं भेजूंगा। अर नवीन, तन्नै सब कुछ बेरा होके भी तन्नै म्हारे तै नहीं बताई। इतना बड़ा धोखा करे, कम से कम एक बार पहला बता देता तो आज ये दिन नहीं लगता। आज मेरे माँ बाप का मुंह बांधे, ठीक है वो। अगर थोड़ी या सिचुएशन में, इतनी भसड़ में मैं किमे कर लूंगा, 1 मिनट लगा, मेरा घर बंद हो गया। अरे कम से कम तै तो बड्डा था उसतै, मेरे तै भी बड्डा है, सोच के समझ लेता, बता देता एक बार के बेरा मैं ही कर देता सारी चीजां की यार। लेकिन तन्ने भी सोची नहीं, तन्ने भी धक्का मार दिया, अक भाई जा, आप सुनते हैं। आज के टाइम में इतनी भगड़ किसे बालक पै कोनी जा। 1 मिनट लगे, गोली खा जाए, मर जाए। अर मैं मर जाता तो इनका कौन था? साहब, माफ कर दियो मन्नै, सारी बातां का बेरा था मन्नै। फिर मैं न्यू सोचूं था कि म्हारी भाण किसे घर में जावै, सुखी रहवै। और जो छोरा था, उसका बेरा था मन्नै। मैं कोन चाहूँ था कि गलत घर में जावै। तेरी भाण नै तो बढ़िया घर परिवार मिल गया, लेकिन और खुद तो बढ़िया कोनी भाई। के कोन करया रे? जड़ तै चाही, उसकी सारी बात मान, जितनी ढक सकूंगा उतनी ढकी। मैं तो उसका ब्याह भी करवाऊंगा, अगर वो थोड़े दिन मान जाए, लेकिन इस घर के को मेरा किसी के जन तुम्हारे के तो पीछे ही। अरे ये मैं जोड़ूं। आप हाथ ना जोड़ो, हाथ मन्नै जोड़ने चाहिए। मैं तेरी भाण नै इस घर में रखूं, अपनी में अपने साथ। म्हारे में जो बीतेगी वो हम भुगतांगे। ईब रख तो कौन? बेटा, गुड शाबाश, आज तने एक नंबर का काम करया है, तने दोनों घर बचाण की कोशिश करी है। मान गया तेरी सोच नै। आज ताईं तेरे बाप ने इसी बात कोन सोची थी जो तन्ने कही। बाबू, मैं तो चाहूँ ए न्यू था, धरया ढक्या, धरया ढक्या रह जा। मैं के न्यू चाहूँ था अक भाई नवीन की भाण है, तो इसका मतलब नवीन का घर उजाड़, आड़ै है, आड़ै तै इसनै ताड़ दूं, अपणे नै भी खराब कर ली। मैं तो चाहूँ ए न्यू था जो किमे हो जा, वो ठीक हो जा, लेकिन या तो कोन चाहवै थी, इसने तो कोन सोचा। सुनो, मेरे तै ना गलती हो और मैं ना आपके पैर पकड़ लूँ, मन्ने ना आप माफ कर दो प्लीज, मन्ने माफ कर दो, मैं पैर पकड़ लूँ। भाई, हो गया, मेरे पाँव पड़ने की जरूरत कोनी। मैं तो एक तो लाश इस घर में कोन रखूँ। नवीन भाई, ले जा तेरी भाण। एक मौका और दे दो। मैं कोना चाहूँ जाना। हाँ बेटी, मन्ने इतने लाड करे, इतने लाडां तै पाली तै, फिर भी तन्ने इसे काम करे के? हैं, तन्ने देख्या कोनी के छोरे कानी? अर म्हारा घर देख, कितना इज्जत आला था, तन्ने के माटी मिला दिया। माँ, हाँ? इब चाहे मारो और चाहे छोड़ो, मेरे पै जो गलती होणी थी ना, वा गई हो। आए, मन्ने इतने नेक कराए, इतने चाह तै मेरा बेटा ब्याह, मन्ने इतने सारा गली में करया, बांट्या चुट्या, तन्ने क्यां की ना राखी म्हारी, वो घणा, वो सुथरा लागै था तन्ने, मेरे बेटे में के कमी सै? माँ, तेरे बेटे में कोई कमी कोनी। कर दी जिसने तो। मन्ने ना चाहे नौकरानी बना के रख, चाहे थारे पायां की धूल बना के रख, पर मैं इस घर तै ना जाऊं। मैं रहूंगी तो आड़े रहूंगी। बाबू, माँ, एक फैसला हो। बेटा, जो तू फैसला लेवेगा ना, गलत कोन लेवे, सही ए करेगा। रिया, मन्ने तेरी सारी बात मानी, सारी निभाण की भी कोशिश करी, लेकिन तेरे पै थोड़े दिन सबर कोनी हो। मन्ने करदी करदी भी तू मेरे घर नै छोड़ के चली गई, तो मैं भी तन्ने मेरे घर में कोन रखूं, मेरे घर तै चली जा। हाथ जोड़ ले। थारा आखिरी फैसला यो है ना? मेरा यो है। तो फिर मेरा भी आखिरी फैसला सुन लो। कै तो इसे घर में रहूंगी, ना तो इब्बे जहर पी के मरूंगी। ये भी जल्दबाजी। विक्की, छोड़ दे, समझ गया? जे रहना तो आड़े रहना, ना तो तेरी आड़े तै अर्थी उठेगी। ले, मैं तेरा इब्बे मान लिया, तू उरे रहना चाहवै ना, इसने तो बगा दे। तन्ने मेरे घर में रहना है तो मेरी एक बात माननी पड़ेगी। के? तन्ने इस घर में रहने खातर मेरी विधवा बन के रहना पड़ेगा।